राम राम सारे बहन भाइयां ने, काकी ताइयां ने, धी जमाइयां ने, यारी सनाइयां ने, सारयां ने राम राम। ठीक ठाक सो सारे? बरसात बुरसुत होई है किमे, गर्मी तै मिल्या है छुटकारा अक नी? हांडो मेरे ढाल दुखी होए, आड़े तो कोई टोपा आया नी सै। अरे श्यामी सूरज का चमका लागे सै, जमाए आंखें ना खुलती। फेर न्यू है, इतनी तो कोनी जितनी पहले थी, थोड़ा सा बिच्चा पड़ रहा है, बाल भी चल है, माड़ी मोटी कोई बूंद बांद भी गेरी सै। तो मखा इब वीडियो शुरू कर ल्यां, काम तो तड़क्यां की लाग रही हूँ, वीडियो याद इब आई सै। मशीन ला रखी सै और रोटी टुका करांगे। नहा के लिकड़ी थी बस, मखा ये कपड़े भी धुल जाएंगे गेले और थोड़ा काम भी आराम तै बन जाएगा, गर्मी घाट लगेगी तो। तो इब चालां भीतर, बाहर का मौसम दिखाण आई थी, इतने फिर यो घाम काढ़ी पाया। ये देखो, कोई काढ़ दे है, कोई लको दे है, सै तो न्यूए। ये न्यूए सही है, बादल बुदल भी बरसण का ढाल कोनी। अर आड़े टोपा ही कोनी गेरा। म्याणी बरस गया बल्कि काल। देख ले कितना बिच्चा है, दो डंग का बिच्चा है, अर आड़े कोनी आया। धान की डाली लाग जाए, बरस जाए तो फिर, कोनी बरसा तो इसकी मर्जी, कोई न कोई तो ले बरसेगा। तो बाल तो बढ़िया लग गया आड़े, चलो तो आड़े बैठ जा, खाट घाल गी न, फिर काम भी करना है, भीतरे चालां, उड़े बाहर लागांगे ले काम, रोटी टुका करांगे। एक बार मशीन का कर आऊँ, एक बार के कपड़े ड्रायर में गेर आऊँ और चला आऊँ उसने पानी ने, फिर दूसरी बार के गेर आऊँ। और रोटी बनाऊंगी ना, इतना फिर वो लिकड़न के हो जाएंगे, फिर उन्हें गेर दूंगी। और गेर देंगे ऊपर, भतेरी हवा चाल, सूख जाएंगे तावले। तो चालो भीतर चालां, इब के करांगे काम, मैं काम लाग जा, तम देख लियो के करूंगी। फेर भीतर आ गई। मशीन में तो कपड़े काढ़े मन्ने, मशीन चला रखी थी कई बार की, और शुरू में सफेद गेर रखे थे, तो वो दो तीन बार तो घुमाणे घुमाणे पड़े सैं, जब जाके न ठीक धोवैं सैं। तो आड़े कितोड़ कितोड़ देखूं थी, सूंघूं थी, थोड़ी थोड़ी आवै थी, मुखार सी आवै थी, या जले जले की बांस सी कोनी आया करै, मुखार कहूँ सूं। न्यू सी मखा के क्या मत आवै सै भाई, को बेरा पाट्या न फिर, क्या मत आवै, कदे मखा कोई उजाड़ बेगाड़ हो ज्या, कोई तार तूर से लगदा हो, भी बैठदा हो, ऊँ भी गर्मी में गर्म हो के भी हो ज्या सै, फिर को बेरा लग गया ना। छोड़ मखा, ना लाग्या तो ना सी। फिर ये काढ़ की न सफेद तो इसमें ड्रायर में गेर दिए और दूसरे इसमें गेर दिए थे। फिर देख्या तो इसमें पानी कोनी पाया। चलो मखा पानी ने भी खत्म होना था, लावांगे मखा नलकी चढ़ावांगे। पाछे फिर ये कपड़े गेर के न और दूसरे फिर इसमें मशीन में गेर के फिर चढ़ा के आई थी। और रोटी टुका बनाया नहीं था इब्बे, तैयारी कर रखी थी। और मखा बाहर बैठ के बना ल्यूँ, फिर हांडदी हांडदी भी थक ल्यूँ सूं। और फिर खड़ी खड़ी रसोई का हो जाए तो फिर अपना बैठ के बनाने में आसानी सी लागे मन्ने तो। उड़ै अपना बाल बूल भी लागी जा र, आराम तै बन ज्या। और सूट ने थोड़ा ध्यान ना दियो, ये न्यू बना रखे सैं पजामे से दो तीन सूटां के, गर्मी लागे सै घणी ज्यां तै। और मोकले मोकले कुर्ते कर रखे हैं, तो फिर इन्हने पहरी हांडी जाऊँ। सलवार सुहांदी कोनी, गर्मी भूंडी लागे। के करां, बीमारी ने सारे काम खिंड मिंड कर दिए। कोई काम नहीं बनदा, कोई देही का ढंग नहीं रहा, सारा सौदा उलट पुलट हो गया। अर वो कहा करै ना, बोले किस्मत दो लाठी आगे चाल रहे हैं, तो मेरी तो चार लाठी आगे चाल रही सै। घणी फास्ट चाल रही है, जितनी फास्ट मैं सूं ना, तो उस तै आगे किस्मत चाल रही सै मेरी तो। एक तो सुलटूं सूं, इतना दूसरा तैयार खड़ा हो ले सै। ईब हो रहा सै इन्फेक्शन पेट में, दर्द हो रहा था तो वो होया ही रहा, होया ही रहा। बाट देखी कई दिन तो, मखा के हो रहा सै भाई, देखूं। पाड़ा मेरा, मखा डॉक्टर के जाके देखूं के। डॉक्टर के गए, अल्ट्रासाउंड कराया तो बोला पेट में तो ज्यादा इन्फेक्शन बन रहा है, सारा पेट दुखे सै। कोई कितोड़ तै दुखण लाग जा, कोई कितोड़ तै, तो इब उसकी दवाई ली सै। तो मखा आछे राछे हुई भी या बीमारी तो हाथ धो के गैल पड़ ली मेरे तो। मखा हार मैं नहीं मान रही, इस तै पांडा या नहीं छोड़ रही मेरा। देखी जाएगी कुण सी हारेगी और कुण सी जीतेगी, क्यूकर के होगा, के मैं होगा, वो देखी जाएगी, पड़्या रहेगा सुसरा। हांडी जावांगे न्यू घसड़ पसड़ की ना। जो मर गए उन तो ठीक है सां, हांडां तो सां घसड़ दे। तो अड़ै फिर नलकी ल्या की ना इसमें कसण लाग रही थी उसने पेच से न, या तो चौड़ी घणी सै, और समरसीबल की सै ना गेल तो नलकी मोटी सै, फिर आड़ै या पतली लाग रही है भीत में, जो ऊपर चढ़ण खातर सै या। तो फिर वा अच्छी टाइट करणी पड़े नलकी, ना तो फिर पाणी लिकड़ी जा दरड़ दरड़ इसमें तै। ज्यां तो वा कस की ना इस तै पेचकस तै, अर फेर चलाई थी, फेर थोड़ी इसी बार पकड़नी पड़ै आड़ै तै, जै घणी सी ना कसी जा ना, तो प्रेशर घणा आवै उसतै, एकदम बाहर लिकड़ जा उल्टी ए। ज्यां तो फिर या थोड़ी सी पकड़ के धो के हाथ इसका तरह, तो फिर भी थोड़ा थोड़ा लिकड़ी है ना, कत्ती टाइट कस्या जा ना, तो लिकड़ै कोनी। फिर मेरे पर तो इतना ही कस्या जा है। फेर आड़ै साज बाज जमा दिया था सारा बाहर, दही अर सीत इसने मिक्स कर ल्याई थी उड़ै तै, अर हरी मिर्च लहसुन कूट ल्याई थी, नमक अर घिया। एक लाडो न कह राखी थी एक दिन, अक आंटी खाटा साग बना के दिखाओ। तो मन्नै तो फेर या ए समझ में आई, भई खाटा साग दादी कहा करै रात नै, खाटा साग बना ले, खाटा बना राख्या है के। तो मखा रात ए कहंदी होगी बेटी, ले बना के दिखावां मखा। तो न्यू बनाया करां लाडो आपां तो। ये दही अर सीत मिक्स करके ये गेर दिए पहले, फिर नमक मिर्च लहसुन ये गेर दिए, अर ये फाड़ भी निचोड़ की कूट की ल्या री थी, फिर ये गेर दिए अर मिला की, अर अपना बन गया रायता, फिर छौंक ला दिया। भीतर तो बनाऊं तो जब कड़छी पर इस पर गैस पर छौंक ला लूं, अर आज दे राख्या मन्नै चूल्हे में चुगड़ा। आज लावांगे छौंक दूसरा ढाल तै। अर बहुत बढ़िया रायता लाग्या, उसतै तो जमा ए स्वाद बण्या। अर डुंगार भी ला दिया कर, एक अंगारी धर की और उस पर घी गेर की न डेगची न मूधी मार दे उसके ऊपर, और वो सारा घी की वो धुआं सा मुकार सी उसका में वो डेगची का भर ले ना, जब उसने कर की सीधी उसमें गेर की रायता और अपना ढक की धर दे, सही बढ़िया बन जा जमा। साथ साथ आड़ै रोटी भी पोण लाग रही थी मैं। अर दादी बैठी थी, आड़ै जड़ में खटोला घल रहा था, या छाबड़ी धरी ना कासणा की इसकै धोरै। ए यो काढ़ ल्याई चुगड़ा चूल्हा में तै, सही जमा लाल चसै था। फिर टिंडी घी गेर दिया इसमें, एक आंगली, फिर गेर दिया जीरा। अर फिर यो हो लिया सारा, जब इस डेगची कै में छोड़ दिया, फिर यो करकराट तो था कोनी, झड़का लिया था। अर राख का करकराट भी के हो था, अर के इसका चपा था, आग आँच का ही ऊपर धरया था राख के। अर यो सुथरा सुनहरा सा हो लिया ना, जब इसका में छोड़ दिया। अर फिर अपना रोटी बना ली। तो भाई आ जाओ, रोटी खा लो सारे, रायता रोटी। अर इस जग में सीत धरया है, अर यो ढक राख्या है ऊपर, तो ये धोला धोला एक ढकना सा सै। कदे न्यू मानो कि यो सीत सै धोला, अर यो खुला पड़्या सै। ढक राख्या है यो। वो बाहर के चांदणा में धोला धोला घणा दिखे सै। ज्यां तो बेरा कोनी पड़ता। तो भाई रोटी टुक्का पोया खाया, पो की न फिर आड़े बैठ की खा ली थी। फिर जाके न दूसरा गेड़ा की मशीन संभाली। पहले में तो जो कपड़े पड़े थे ड्रायर में, वह उनमें पानी चलाया, मोटर वा भर गई थी टंकी, भरया पाछै फिर कई बार तई बंद राख्या। उसमें रेत आ जाए कोई कोई बालू रेत, तो जब की जब चला दिया ना तो वो टंकी में सारी माए हो, तो सारे कपड़े में न्यू जम्मा रेती का ढाल सी चमकी जा, वो करकराट सा बन जा। तो मखा थोड़ी सी वार जम लेने दे, उसमें जा रही होगी तो, और फिर पाछे करूँगी। मखा इतना अपना रोटी आला कर लिया। और इतना फिर वो दूसरे गेर रखे थे, वो भी धु गए थे, और एक बार के रह रहे थे, फिर उनने कर आई थी। और फिर लगी थी खीर चढ़ाण आड़ै। या वीडियो सै नौमी आले दिन की। या बनाण लगी काले, बना तो मान ले परसों नौमी थी तो परसों राखी सै। अर काले एडिट करकी न, वॉइस ओवर करकी, अर फेर दूसरा एडिट लाणी धर दी, 70% पे होगी। देख की गई मखा, हाँ, थोड़ी ये रह रही सै, फेर लाइए मखा अपलोड पर। दूसरा फेर आके देखी, तो वा तो को वॉइस ओवर हो रही न, को वा अपलोड हो रही न, क्यूकर के आपे बंद हो गया। अर वार हो रही थी, 10 बज रहे थे। अर भैणी जाण नै तैयार होण लाग रही थी, टेम था नी दूसरा, फेर वॉइस ओवर करूँ कि भाई फेर उसनै एडिट करूँ, छोड़ दी फेर मन तो या। अर या जो दूसरी थी बातां की, या गेर दी। चलो मखा इसनै तड़कै संभालांगे। वार वार मखा न्यू होया करै है कि मैं तो पहले वार होण लाग रही थी, अब फिर भाज भाज उसका भी लाग रही थी, मखा या भी गेर द्यां, बाट देखेंगे नी, कोनी पूरी हुई, फिर छोड़ दी। फिर अर दादी तै बात लाऊं सूं धोरै, फिर ये धर रही थी दूध अर चाट ता री थी इसमें तै। आग नीचे पाई ए जा है गर्मियां में, तड़के भी पा जा है, सांझ के भी पा जा है, सारी बार पाई जा सै। फेर आड़ै इसनै देखण आ गई थी, मखा ताता हो रहा सै तो ले उबल रहा तो घाल द्यां इसकै में। मखा चावल धो धा के अर भीतर धर राखे थे रसोई में। अर फेर मखा या रंधी जागी सहज सहज इतनै। फेर संभाल ल्यां मखा भैंस नै। अर दिखा भी रहा मखा थोड़ी सी के हाल हो रहा है, कुछ समझ में नी आंदी। हफ्ता हो लिया एक, चेक करावां जब डॉक्टर आवै, जब 105 बुखार पावै, इसा बुखार कोनी देख्या डांगरां में। न्यू भैंस मिला दी जमा कती, दोनों कोखां नै न्यू मुट्ठी में पकड़ ले माणस, इसी हो रही सै, न्यू एक एक हाथ के हाड लिकड़ आए। समझ में भी ना आंदी अक या पहले थी वाए भैंस सै के पिछाण में भी नहीं आंदी। अर डॉक्टर नै धूमणी करणी बता राखी थी सफेदा के पत्त्यां की, तो वा करण लाग गी थी। फेर मखा एकली पर तो कोनी हो, कई बार तो जोटे लाए। ओ हाँ, फेर मखा ठीक सै, कोनी बड़ में आई। फेर साहिल आया जब करवाई, बीच में दादी आ गई थी, गाम में जावै सै वो बूझण, कहण बूझण के मैं जाऊं सूं। फेर कोनी बड़ में आई मेरा एकली कर तो, मखा भाई आ जा साहिल, तू ए करवा धूमणी। मखा मैं इन्हें बंद करो पहले, फेर आऊंगा मैं। ले तो मखा भाई यो बंद कर दिया, यो सारा काम जरूरी सै, इसनै करवा दे मखा। जब फेर दोनों जण्या नै लाग के नै धूमणी दे इस ताईं बुआ ताईं, कई वार लग चरदी कोनी। सब तै मेन बात तो या हो रही है, बुखार तो कोनी काल का थी, हरकत सी तो थी काल। फेर गोली दी, दो डॉक्टरां नै दो दो दिन सुए ला लिए। फेर मखा और तो क्यों फड़वा की गेरी, देखी जागी मखा, किस्मत में सै तो बच जाएगी, अर दूध ताणी होगी तो आ जाएगी, ना ठीक हो जाओ मखा, दूध दाध की देखी जाएगी, आओगी टाल होगी। तो फेर खाज खुज करके नै इसका थोड़ी बार तो मन्नै भी जोटा सा मारया, पाछै फेर साहिल नै करया। कई बार तो उसनै खाज करी यार, मन्नै फेर तसला ले, न्यू ना जा तो न्यू ना, न्यू ना जा तो न्यू ना। के करां, हजार दिहाड़े भरणे पड़ैं सैं डांगरां खातर, अर काम भी दूणा बध ज्या सै। अर बीमारी हो ज्या घर में, चाहे माणस कै हो जाओ वा, चाहे डांगर कै हो जाओ, सारे बड़ी समस्या हो ज्या है। तो देखो आराम सा लाग ज्या तो। काल की तो माड़ी माड़ी एक आधा एक आधा मुंह सा मारै सै, अर ना तो चार पांच दिन तो कती ये मन ही कोनी लखाई सानी कै। धूमणी धामणी करके इसकै फेर कपड़े संभाले उल्टे, फेर जाके नै आखिरी चक्कर गेर के आ रही थी। वो तो फेर बखत ही धुल गए थे सारे, अर वो फेर साहिल ताईं पकड़ा दिए। मखा भाई जा ऊपर ले जा इन्हें सुखा आ। फेर मखा खीर नै और संभाल दी, वाड़ फेर या लिकड़दी पाई। आई इतना उफान आए जा सै दूध में तो रह कोनी रे, इतना फर्क रह जा लिया हरम तो सहज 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 हारा से लग गया तो बिचा रह जा है। या फेर बन गई थी, मखा ल्या इसमें तो चीनी और गेर द्यां ल्या के नै, बन तो रही है सै मखा, फेर थोड़ी ही वार में फेर तार ल्यांगे। फेर या तारणी याद रही कोनी, या तारी फेर दोफार। जोत लाण आई थी बेबे गुड्डी, अर बाळक थे, सारा कुणबा था, बहू भी, पोती भी, छोरा सारे। जब न्यू याद आई, मखा ओ तेरी का, तन्नै तो तड़के की खीर धर राखी सै, तो हो की नै घुट की नै अर जमा मर गाढ़ी तो इसी होगी, इसी स्वाद लगी, फेर रंग लाल हो गया इसका जमा, लाल दिखण लागी कती, दूध कै ढाळ कढ़ गी ना जमा।